अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखंडं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं
তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ। ওম অখণ্ডং বিষ্ণুকার্যং ব্যাসনদেন চরাচরম তৎপদম দর্শিতং যেন তস্मै শ্রীলক্ষ্মীয়ায় নমঃ।
ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं
तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन
तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनुदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनुदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। अखण्डं विष्णुकार्यं व्यासनुदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनुदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनुदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः। ॐ अखण्डं विष्णुकार्यं व्यासनुदेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीलक्ष्म्याय नमः।